अस्सलाम वालेकुम डियर स्टूडेंट्स। प्रीवियस लेक्चर में हमने डिस्कस किया था पैराग्राफ नंबर 4 लेसन नंबर 1 द डाइंग सन। आज हमारा सेकंड ऑनलाइन लेक्चर है। द डाइंग सन राइटर हैं सर जेम्स, ऑथर मुसन्निफ हैं। इसके हमने प्रीवियस लेक्चर में 4th पैराग्राफ को डिस्कस किया था, जिसके अंदर हमने डिस्कस किया था कि हाउ डिड लाइफ कम इनटू एग्जिस्टेंस ऑन द अर्थ, कि ज़िंदगी ज़मीन पर कैसे मार्ज़े वजूद में आई अकॉर्डिंग टू सर जेम्स के मुताबिक। आज हमारे पास पैराग्राफ नंबर 5 है। इस पैराग्राफ में हम डिस्कस करेंगे कि वाई दिस यूनिवर्स इज़ फ्राइटनिंग, कि ये सरज़मीन या ये ज़मीन या ये कायनात जो है हमारे लिए फ्राइटनिंग क्यों है, हमें खौफज़दा कर देने वाली क्यों है। तो आइए हम टेक्स्ट को इवेल्युएट करते हैं, टेक्स्ट पढ़ेंगे और इसके साथ साथ हम इंपॉर्टेंट सिनोनिम्स और आज हम एक्सरसाइज के जो है वो बाकी क्वेश्चन को भी कंप्लीट करेंगे। ऑल्दो वी कैन नॉट स्पीक विद एनी सर्टेनिटी, यहाँ पे मुसन्निफ यानी हमारे पास सर जेम्स कहते हैं कि हम ये बात यकीन के साथ नहीं कह सकते। उसकी वजह यह कि उसने जितनी भी पीछे दलीलें दी हैं या जितने भी उसके आर्गूमेंट्स हैं या डिस्कशन की है, वो उस डिस्कशन के बारे में कह रहा है कि हम ये सारी बातें जो है वो क्या यकीन के साथ कभी भी नहीं कह सकते कि ज़िंदगी या ज़मीन ऐसे मार्ज़े वजूद में आई। इट सीम्स मोस्ट इंपॉर्टेंट वर्ड है हमारे पास सर्टेनिटी। सर्टेनिटी का मतलब होता है यकीन। इसके लिए हम सिनोनिम के तौर पर यूज़ करते हैं श्योरिटी या कॉन्फिडेंस का वर्ड। सिनोनिम के लिए हम क्या यूज करते हैं, कॉन्फिडेंस या श्योरिटी का लफ्ज इस्तेमाल करते हैं। इट सीम्स मोस्ट लाइकली, वो कहता है कि ज्यादातर महसूस होता है। सीम का मतलब नजर आना नहीं होता, सीम का मतलब क्या होता है, महसूस होना। ठीक है, ज्यादातर ऐसा महसूस होता है दैट ह्यूमन रेस होता है यानी इंसानी नस्ल, केम इनटू एग्जिस्टेंस इन सम सच अ वे, कि इंसानी नस्ल कुछ इस तरह मार्ज़े वजूद में आई। एज दिस जैसे कि उसने प्रीवियस में या पिछले पैराग्राफ में डिस्क्राइब किया है कि इंसान की या जो ज़िंदगी की इब्तदा है वो सिंपल ऑर्गेनिज्म से हुई। तो यहाँ पे वो कह रहा है कि ये इम्कान है कि इंसानी नस्ल कुछ इसी तरह जो है वो इस ज़मीन पर मार्ज़े वजूद में आई या इंसानी नस्ल की इब्तदा हुई इस ज़मीन पर। वो कहता है कि स्टैंडिंग ऑन आवर लिटिल ग्रेन ऑफ सैंड, यानी हम अपनी इस ज़मीन या हम अपने इस रेत के छोटे से जर्रे पर खड़े होकर, रेत के छोटे से जर्रे पर खड़े होकर कहने का मकसद उसका ये है कि हम अपनी ज़मीन पर खड़े होकर We try to discover the nature and purpose of the universe. We try, हम कोशिश करते हैं, to discover होता है दरियाफ्त करने की, नेचर कहते हैं फितरत को, एंड पर्पस और मकसद को ऑफ द यूनिवर्स। हम इस कायनात की फितरत और मकसद को जानने की कोशिश करते हैं। यानी हम क्या जानने की कोशिश करते हैं कि ये कायनात कितनी वसी है, इस कायनात के पीछे मोटिव क्या है, अल्लाह ने इसे क्यों बनाया है, इसकी वजूहात क्या हैं, इसकी वुसअत क्या है, सैयारे क्या हैं, सितारे क्या हैं, चांद क्या है, सूरज क्या है, ये सारी चीज़ें हम क्या करते हैं, दरियाफ्त करने की कोशिश करते हैं, इन पर हम तहकीक करने की कोशिश करते हैं। विच सराउंड्स आवर होम इन स्पेस एंड टाइम, यानी ये कायनात जो है इसको हम दरियाफ्त करने की कोशिश करते हैं और इसी कायनात ने हमारे घर को खला और वक्त के एतबार से घेर रखा है। यानी वक्त और खला ने हमारे घर को यानी ज़मीन को क्या कर रखा है, घेर रखा है। हमारे इर्द गिर्द क्या है, खला है या वक्त का एक वसी फैलाव है। आवर फर्स्ट फीलिंग इज समथिंग लाइक फियर, कहते हैं जब हम ये चीज़ें सोचते हैं, जब हम इस कायनात को डिस्कवर करने की कोशिश करते हैं तो हमारा जो पहला जज्बा होता है इज समथिंग लाइक फियर, उसके अंदर एक खौफ पाया जाता है, उसके अंदर एक डर पाया जाता है। वो डर क्या है, नेक्स्ट देखते हैं। वी फाइंड द यूनिवर्स फ्राइटनिंग बिकॉज ऑफ इट्स इमेंस डिस्टेंसेज, ये यूनिवर्स के लिए हम सिनोनिम वर्ड यूज करते हैं कॉस्मोस। वो कहता है कि ये कायनात जो है खौफ ज़दा कर देने वाली है, डरा देने वाली है। ये खौफ ज़दा हमें क्यों करती है, उसकी वजूहात उसने डिस्क्राइब की हैं। बिकॉज ऑफ इट्स इमेंस डिस्टेंसेस, ये अपनी वसी फासलों की वजह से हमें खौफ ज़दा करती है। वसी फासलों से क्या मुराद है कि कायनात यानी यूनिवर्स की लिमिटेशन तक हम आज तक न पहुंच सके हैं और शायद रहती दुनिया तक हम उसकी हदूद को छू भी ना पाएं। तो इसलिए जो वसी फासले हैं इस कायनात के, इस यूनिवर्स के, ये हमें डराते हैं।
بیکاز وچ وی ڈو ناٹ انڈرسٹینڈ. اور وہ کہتا ہے کہ یہ اتنے وسیع فاصلے ہیں کہ جن کو ہم سمجھ بھی نہیں سکتے, جن کے بارے میں ہم سوچ بھی نہیں سکتے. فرائٹننگ بیکاز آف دا اسٹریچز آف ٹائم. اور وہ کہتے ہیں کہ ہم اس لیے بھی خوف زدہ ہیں کہ وقت کے پھیلاؤ کی وجہ سے. اب وقت کے پھیلاؤ کو آپ کیسے ڈیفائن کریں گے کہ ہمیں یہ پتہ نہیں ہے کہ زندگی کی ابتدا کتنے ہزار سال پہلے, کتنے لاکھ سال پہلے اس سرزمین پر ہوئی, اور ہمیں یہ بھی پتہ نہیں ہے, یہ بھی ہم نہیں جانتے کہ اس زندگی کا اختتام اس سرزمین پر یا اس کائنات کا اختتام کب ہوگا, اس کے لیے کتنا وقت درکار ہے. تو یہ وسیع پھیلاؤ ہے وقت کا جو ہمیں خوف زدہ کرتا ہے, اور وسیع پھیلاؤ ہے فاصلوں کا جو ہمیں خوف زدہ کرتا ہے اس کائنات کے اندر, اور ان دونوں چیزوں کو ہم سمجھ نہیں سکتے. سو گریٹ, وہ کہتا ہے کہ وقت کا پھیلاؤ اتنا زیادہ ہے دیٹ وی کین ناٹ امیجن دیم, کہ ہم ان کا جو ہے وہ تصور بھی نہیں کر سکتے, ہماری سوچ بھی اس حد تک پہنچ نہیں سکتی. میکنگ دا ہول آف دا ہیومن ہسٹری سو ویری اسمال ان کمپیریزن. اور وہ کہتا ہے کہ جو انسانی تاریخ ہے, انسانی تاریخ ہے, اگر ہم اس انسانی تاریخ کا میکنگ کمپیریزن یا میک کمپیریزن اس کے مقابلے میں, کس کے مقابلے میں, وقت اور خلا, یونیورس اور وقت کے مقابلے میں اگر ہم موازنہ کریں تو انسانی تاریخ اس زمین پر بہت چھوٹی ہے. یعنی زمین اور اس کائنات کا وجود انسانی تاریخ سے شاید کئی ہزار سال پہلے کا ہے, جس کے بارے میں ہم سوچ بھی نہیں سکتے. اور اگر ہم انسانی تاریخ کے بارے میں بات کریں تو انسانی تاریخ اس کے مقابلے میں کیا ہے, بہت ہی چھوٹی ہے. انسانی تاریخ بہت ہی چھوٹی ہے, اس وجہ سے بھی ہم خوف زدہ ہیں. فرائٹننگ بیکاز آف آور ایکسٹریم لونلینس. اور اگر ہم دیکھیں تو ہماری جو انتہائی, ایکسٹریم لونلینس کہتے ہیں, ویسے ایکسٹریم جو ہے وہ امپورٹنٹ ورڈ ہے, اس کا مطلب ہوتا ہے انتہائی, اور اس کے لیے سینونیم ورڈ یوز کرتے ہیں ہم ابسلیوٹ. اسی طرح لونلینس کا مطلب ہوتا ہے تنہائی یا اکیلا پن, اس کے لیے ہم سینونیم یوز کرتے ہیں الوفنس یا سولیٹیوڈ. اسی طرح ورڈ کمپیریزن جو ہے یہ بھی امپورٹنٹ ہے سینونیم کے لحاظ سے, اس کے لیے ہم یوز کرتے ہیں, اردو میں اس کا میننگ ہوتا ہے مقابلے میں یا موازنے میں یا موازنہ, تو اس کے سینونیم کے طور پر ہم یوز کرتے ہیں کنٹراسٹ. اسی طرح اسٹریچز, اسٹریچز کا مطلب ہوتا ہے فاصلے, وسعت یا پھیلاؤ کو کہتے ہیں, ڈسٹینس کو بھی کہتے ہیں, اسپریڈز کو بھی کہتے ہیں. اور فرائٹننگ کا مطلب ہوتا ہے خوفناک, خوف زدہ کر دینے والا. الارمنگ بھی ہوتا ہے, ٹیریفائنگ بھی ہوتا ہے, الارمنگ بھی ہوتا ہے اور ٹیریفائنگ بھی ہوتا ہے. یہ تمام تر وہ ورڈز ہیں جو ابھی تک ہم اسی اپنی ٹیکسٹ کے اندر پڑھ چکے ہیں, اور یہ بہت امپورٹنٹ ہے سینونیم کے لحاظ سے. فرائٹنگ بیکاز آف آور ایکسٹریم لونلینس, یعنی ہماری انتہا درجے کی جو تنہائی ہے وہ بھی ہمیں خوف زدہ کرتی ہے. اب انتہا درجے کی تنہائی کو ہم کیسے ایلیبوریٹ کریں گے, یا اس کا مقصد کیا ہے, یا اس نے یہ ورڈ یوز کیوں کیا ہے, یا یہ فریز کیوں یوز کی ہے. بیسیکلی وہ ڈسکرائب کیا کرنا چاہتا ہے کہ اس کائنات میں زمین ہی ایک واحد ایسی جگہ ہے جہاں پر زندگی وجود میں ہے یا زندگی قائم ہے, اور ایسی زندگی جیسی زندگی ہم انسانوں کی ہے یا زمین پر رہنے والے لوگوں کی ہے, پوری کائنات میں اور کہیں بھی ایسی زندگی دکھائی نہیں دیتی. اور جب یہ بات ہم سوچتے ہیں کہ اس پوری کائنات میں خلا ہے, ٹھیک ہے, اور ہم اکیلے ہیں, تو یہ چیز ہمیں کیا کر دیتی ہے, خوف زدہ کر دیتی ہے, ہمیں ڈرا دیتی ہے. اینڈ بیکاز آف دا لٹلنس آف آور ہوم ان اسپیس. اور جب ہم یہ سوچتے ہیں کہ خلا کے اندر ہمارے گھر کی, ہماری زمین کی حیثیت کیا ہے, ہماری زمین کی حیثیت کیا ہے, تو یعنی پوری کائنات میں فرض کر لیں کہ یہ آپ کے پاس ہول یونیورس ہے, اور اس کے اندر آپ کی زمین کی اہمیت یہ ہے, ہماری زمین کی اہمیت کیا ہے, یہ ایک اس نقطے کے برابر ہے, تو ہم خوف زدہ ہو جاتے ہیں, اور یہ چیز ہمیں کیا کرتی ہے, ڈرا دیتی ہے, خوف زدہ کر دیتی ہے. Loneliness and because of the littleness of our home, a million part of the grain of sand out of all the sea sand in the world. وہ کہتا ہے کہ ہماری جو اہمیت ہے وہ اتنی ہے جتنی کہ جو ہے وہ 10 لاکھویں حصے کی ہے,
یعنی ریت کے تمام تر جو ذرات ہیں اور تمام تر ساحل سمندروں کے ذرات جو ہیں اگر ان کو اکٹھا کیا جائے اور ان کا جو 10 لاکھواں حصہ ہے وہ نکالا جائے تو جو اہمیت اس 10 لاکھویں حصے کی ہوگی ہماری اہمیت بھی کائنات کے اندر اس یونیورس کے اندر اتنی ہی ہے، اس سے زیادہ بالکل نہیں ہے۔ بٹ above all else، لیکن اس سب سے ہٹ کر we find the universe frightening، یہ کائنات ہمیں ڈرا دیتی ہے because we cannot find any sign that life like our own exists۔ وہ کہتا ہے یہ کائنات ہمیں اس لیے بھی ڈرا دیتی ہے we cannot find any sign، کہ ہمیں کوئی علامت نظر نہیں آتی، ہمیں کوئی نشانی نظر نہیں آتی کس چیز کی؟ that life، ایسی زندگی کی، like جس طرح کی our own exist، ہماری زمین پر موجود ہے۔ یعنی ایسی زندگی کی کوئی نشانی ہمیں کائنات میں کہیں بھی نہیں ملتی جیسی جو ہے وہ زندگی ہماری اس زمین پر موجود ہے۔ اینی ویئر ان دا ایکسیپٹ آف دا ارتھ، زمین کے سوا اینی ویئر کہیں بھی اور نہیں ہے ایسی زندگی جیسی زندگی زمین پر ہے، تو یہ چیز بھی ہمیں خوف زدہ کر دیتے۔ انڈیڈ فار دا موسٹ پارٹ ایمٹی اسپیس از سو کولڈ، وہ کہتا ہے کہ حقیقت میں جو اسپیس ہے، خلا ہے، اس کا زیادہ تر حصہ اس سو کولڈ، اتنا زیادہ سرد ہے، اتنا زیادہ ٹھنڈا ہے کہ وہاں پر زندگی معرض وجود میں نہیں آ سکتی۔ لائف کین ناٹ ایگزسٹ آن دیٹ پارٹ، اس حصے پر زندگی معرض وجود میں نہیں آ سکتی۔ تو یہ چیز جو ہے انڈیکیٹ کرتی ہے کہ ہماری کائنات کا زیادہ تر حصہ سرد ہے یا گرم ہے۔ دیٹ آل لائف in it would be frozen، اور وہ کہتا ہے کہ اتنا سرد ہے کہ اس کے اندر جو مکمل زندگی ہے وہ would be frozen۔ frozen کیا ہوتا ہے؟ منجمد ہو جائے، ساکن ہو جائے، انسان کی زندگی کا خاتمہ ہو جائے۔ most of the matter in space is so hot as to make life on it impossible، اور کہتا ہے کہ کائنات کے اندر زیادہ تر مادہ is so hot، اتنا زیادہ گرم ہے کہ اس پر بھی زندگی معرض وجود میں نہیں آ سکتی۔ یعنی کائنات میں دو سچویشنز ہیں جن کی وجہ سے زندگی کا معرض وجود میں آنا ممکن نہیں ہے، لیکن کیسی زندگی؟ ایسی زندگی کا معرض وجود میں آنا جو زمین پر ہے، ایسی زندگی معرض وجود میں نہیں آ سکتی۔ وہ دو سچویشنز کیا ہیں؟ یعنی ایک تو کائنات کا زیادہ تر حصہ کولڈ ہے، اتنا کولڈ ہے کہ زندگی منجمد ہو جائے، اور دوسرا حصہ کائنات کا اتنا زیادہ گرم ہے، ہاٹ ہے، کہ وہاں پر زندگی جل کر راکھ ہو جائے، تو اس لیے زندگی وہاں پر معرض وجود میں نہیں آ سکتی۔ تو تیسری سچویشن ایسی ہے جہاں پر زندگی معرض وجود میں آ سکتی ہے، اور وہ کون سی جگہ ہے؟ وہ ہماری زمین ہے، یا کوئی بھی ایسی جگہ جو ہماری زمین کی طرح کی ہوگی، جہاں پہ ٹمپریچر، واٹر موجود ہو، ایئر موجود ہو، اور یہ تمام تر وہ چیزیں موجود ہوں جن کی موجودگی کے لیے جو ہے وہ جن کی موجودگی ضروری ہے زندگی کے لیے، تو تب وہاں پہ ایسی جگہ پہ زندگی معرض وجود میں آ سکتی ہے۔ Life does not seem to have any part in the plan of the universe، وہ کہتا ہے کہ کائنات کے پلان، منصوبے کے اندر زندگی کا حصہ کہیں بھی نظر نہیں آتا۔ یعنی پوری کائنات میں سوائے زمین کے زندگی کا منصوبہ اللہ تعالیٰ نے بنایا ہی نہیں۔ It is important to remember، یہ یاد رکھنا ضروری ہے، the rarity of event which produced our planetary system، یعنی یہ ہمارا مطلب یہ ایک ایسا ایونٹ تھا، ریئرٹی ایونٹ تھا، ایک نایاب واقعہ تھا جس نے ہمارے جو ہے وہ سولر سسٹم کو، یا جس نے ہمارے پلانٹری سسٹم کو جو ہے وہ انسٹال کیا ہے، بنایا ہے۔ اگر ہمارا یہ پلانٹری سسٹم بنا ہے تو اس لیے یہاں پر زندگی ممکن ہے۔ اگر کائنات میں کوئی ایسا اور پلانٹری سسٹم ہو، سیاراتی نظام ہو، تو وہاں پر بھی زندگی معرض وجود میں آ سکتی ہے۔ کیلکولیشن شوز دیٹ دیر کین بی اونلی ویری فیو سچ سسٹم ان اسپیس، وہ کہتا ہے کیلکولیشن شوز، یعنی اعداد و شمار یہ بتاتا ہے، ٹھیک ہے، سائنٹسٹ کے مطابق ایک اعداد و شمار ہے، اس اعداد و شمار کے مطابق وہ کہتے ہیں کہ بہت کم جگہیں ایسی ہیں جہاں پر زندگی معرض وجود میں آ سکتی ہے۔
yet so far as we can see, जहाँ तक हम देख सकते हैं, life of the kind we know on earth, यानी ऐसी ज़िंदगी जिसके बारे में हम ज़मीन पर जानते हैं, can exist only on planets like the earth, वो ऐसी ज़िंदगी सिर्फ ऐसे ही सैयारों पर हो सकती है जो ज़मीन की तरह के सैयारे होंगे. It needs suitable physical condition. Suitable मीन होता है मुनासिब या मौजू को. Appropriate सिनोनिम के लिहाज से हम यूज़ करते हैं appropriate, यानी कुछ ऐसी जगह हैं, ठीक है. इट नीड सूटेबल फिजिकल कंडीशन, ऐसी जिंदगी के लिए मौजू तबई हालतों की ज़रूरत होती है. फॉर इट्स अपीयरेंस, अपीयरेंस का मानी होता है नमूदार होने के लिए, कायम होने के लिए, बनने के लिए, जाहिर होने के लिए, यानी इसको हम एमरजेंस भी कहते हैं. एमरजेंस होता है यानी नमूदार होना. ऐसी ज़िंदगी के नमूदार होने के लिए मौजू किस्म की तबई हालतों की ज़रूरत होती है. द मोस्ट इंपॉर्टेंट ऑफ विच इज़ अ टेम्परेचर, जिसमें सबसे ज़्यादा अहम चीज़ क्या है? टेम्परेचर है, दर्जा हरारत है. एट विच सब्सटेंसेस कैन एग्जिस्ट इन अ लिक्विड स्टेट, और वो कहता है कि दर्जा हरारत भी ऐसा दर्जा हरारत होना चाहिए जिस पर कोई भी चीज़ जो है वो लिक्विड स्टेट में कायम रह सके, यानी कोई भी चीज़ माए की हालत में मौजूद रहे. लेकिन बाज़ जगहों पे जब हम कहते हैं कि दर्जा हरारत इतना कोल्ड है तो वहाँ पे कोई भी चीज़ जो है वो लिक्विड स्टेट में नहीं रह सकती, और जहाँ पे ज़्यादा हॉट है वहाँ पर भी कोई चीज़ लिक्विड स्टेट में नहीं रह सकती. इसलिए ऐसी जगहों पर ज़िंदगी का मार्ज़ वजूद में आना मुमकिन नहीं है. तो इसके बाद हम देखते हैं, हमारे पास हैं कुछ इंपॉर्टेंट क्वेश्चंस. प्रीवियस लेक्चर में हमने 4 और इसके बाद हमने 6 क्वेश्चन किया था. आज हम क्वेश्चन नंबर 5, 7 और 8 करेंगे. ये एक्सरसाइज के हमारे क्वेश्चन कंप्लीट हो जाएंगे. क्वेश्चन नंबर 5 है, व्हाई इज देयर नो लाइफ ऑन द स्टार, कि सितारों पर जिंदगी मार्ज़ वजूद में क्यों नहीं आती. तो इसके लिए सिंपल सा आंसर है जो हम पहले भी देख चुके हैं. जब हम कहते हैं कि द मोस्ट पार्ट ऑफ द यूनिवर्स इज सो हॉट, और दूसरी बात यह है कि जब हम ये कहते हैं कि स्टार्स आर कलेक्शन ऑफ फायर, यानी वो आग के गोले हैं, दैट्स वाई देयर इज नो लाइफ, यही वजह है कि वहां पर जिंदगी मार्ज़ वजूद में नहीं आ सकती. थर्ड चीज हम ये कहते हैं, जब हम ये कहते हैं कि यूनिवर्स का मोस्ट पार्ट हॉट है, जब हम हॉट कहते हैं तो इसका मतलब स्टार्स, और जब हम कहते हैं कि यूनिवर्स का मोस्ट पार्ट कोल्ड है, तो जब हम ये कहते हैं कि मोस्ट पार्ट हॉट और मोस्ट पार्ट कोल्ड है तो इसलिए वहां पर जिंदगी मार्ज़ वजूद में नहीं आ सकती. तो हम ये कह सकते हैं द मोस्ट पार्ट ऑफ द यूनिवर्स इज सो हॉट, या स्टार्स आर कलेक्शन ऑफ फायर, दे आर सो हॉट, वो इतने ज्यादा गर्म हैं, दैट्स व्हाई देयर इज लाइफ इम्पॉसिबल, हम यही कहते हैं कि इसलिए वहां पर जिंदगी मुमकिन नहीं है. उसके बाद क्वेश्चन नंबर है हमारे पास 7, व्हाई इज द यूनिवर्स ऑफ विच आवर अर्थ इज अ पार्ट, ये कायनात क्यों जिसका हिस्सा हमारी जमीन भी है, सो फ्राइटनिंग, इतनी ज्यादा खौफजदा करने. तो अभी हमने कुछ रीजंस देखी हैं, पढ़ी भी हैं कि ये कायनात क्यों जो है वो फ्राइटनिंग है. इसकी वजूहात हैं, 3-4 वजूहात हैं, जिसके अंदर हम फर्स्ट ऑफ ऑल देखते हैं कि लॉन्ग डिस्टेंसेस, यानी दिस यूनिवर्स इज फ्राइटनिंग बिकॉज ऑफ इट्स लॉन्ग डिस्टेंसेस, अपने लंबे फासलों की वजह से, ठीक है, इमेंस स्ट्रेचेस ऑफ टाइम, वक्त के वसी फैलाव की वजह से, एंड आवर एक्सट्रीम लोनलीनेस, और हमारी जो इंतहाई तन्हाई है इन दिस यूनिवर्स, इस कायनात के अंदर, ये चीज़ें हमें क्या कर देती हैं? फ्राइटनिंग है, हमारे लिए खौफजदा कर देने वाली हैं, डराने. ये 3-4 रीजंस हैं जो जिसकी वजह से हम इस कायनात के अंदर या इस ज़मीन पर खौफ महसूस करते हैं. क्वेश्चन नंबर 8 है, व्हाट इन योर ओपिनियन, यानी आपकी राय में क्या, शुड बी द कंडीशन, कौन सी ऐसी कंडीशन होनी चाहिए, नेसेसरी, जो ज़रूरी है, फॉर द काइंड ऑफ लाइफ, इस किस्म की ज़िंदगी के लिए, वी नो टू एग्जिस्ट ऑन द अदर हेवनली बॉडीज़, कि जो दूसरे अजराम फल्की हैं या अजसाम फल्की हैं, ऐसे दूसरे अजसाम फल्की पर अगर ज़िंदगी मार्ज़ वजूद में आए तो उसके लिए कौन सी हालतें या कौन सी चीज़ें ज़रूरी हैं. तो हम जब ये बात करते हैं तो ज़िंदगी के लिए कुछ ज़रूरी चीज़ें, सबसे इंपॉर्टेंट जो है वो टेम्परेचर है. देयर मस्ट बी या शुड बी मॉडरेट टेम्परेचर, दर्जा हरारत मोतदिल होना चाहिए ज़िंदगी के मार्ज़ वजूद में आने के लिए. एयर एंड वाटर मस्ट बी अवेलेबल, और पानी और हवा लाजमन जो है वो अवेलेबल होनी चाहिए. तो ये हमारे 3 क्वेश्चन थे एक्सरसाइज के. आज हमारे क्वेश्चन आंसर कंप्लीट हो चुके हैं. नेक्स्ट में हम पार्ट्स ऑफ स्पीच पे बात कर रहे थे, इसको मैं सिर्फ आज डिस्कस करूंगा, रिटर्न में आप इसे खुद देख लीजिएगा. पार्ट्स ऑफ स्पीच के अंदर काइंड्स ऑफ कॉमन नाउन,
आगे जो फर्दर काइंड्स होती हैं, मैंने कल भी बताया था कि वो कॉमन नाउन की होती हैं, ठीक है। कॉमन नाउन को आगे हम फर्दर कैटेगरीज में जो है वो डिवाइड करते हैं, जिसके अंदर हम काउंटेबल को भी इसी का हिस्सा करार देते हैं, अनकाउंटेबल को भी इसी का हिस्सा करार देते हैं, कलेक्टिव नाउन को भी, मटेरियल नाउन को भी और एब्स्ट्रैक्ट नाउन को भी। इसे हम जो है वो इंशाल्लाह बाद में जो है वो डिस्कस करेंगे और ब्रीफली डिस्कस करेंगे। तो आज मैं इसके लिए हवाले से एक जो है वो शॉर्ट इंट्रोडक्शन दे देता हूं। तो काउंटेबल नाउन्स होते हैं, ऐसे नाउन्स होते हैं विच कैन बी काउंटेड, उन तमाम तर चीज़ों के नाम जिनको हम गिन सकते हैं, जिनकी गिनती की जा सकती है, उनको हम क्या कहते हैं, काउंटेबल नाउन्स कहते हैं। तो इसको मैथमेटिकली नहीं देखना, इसको आपने इंग्लिश ग्रामर की रूह से देखना होता है कि समटाइम ऐसी चीज़ जो मैथमेटिकली अनकाउंटेबल होती है या जो हम जिसकी लिमिटेशन तक नहीं जा सकते, जो उसे मुकम्मल तौर पर नहीं गिन सकते, हम उसे भी अनकाउंटेबल नाउन में शुमार करते हैं, लेकिन ऐसा मुमकिन नहीं है, वो अनकाउंटेबल में शुमार नहीं होती। जैसे कि हम स्टार को हम में से अक्सर लोग जो है वो मिस इंटरप्रेट करते हैं और वो कहते हैं कि ये अनकाउंटेबल नाउन, हालांकि स्टार क्या है, काउंटेबल नाउन। इसी तरह अनकाउंटेबल नाउन द नेम ऑफ दोज थिंग्स विच कैन नॉट बी काउंटेड, उन चीज़ों के नाम होते हैं जिनको गिना नहीं जा सकता। उसके बाद हमारे पास है कलेक्टिव नाउन। कलेक्टिव नाउन को अंडरस्टैंड करना होगा, यानी ये ग्रुप ऑफ थिंग्स, पर्सन, चीज़ों और अशिया और अशखास का एक ग्रुप होता है विच इज टेकन एज अ यूनिट, लेकिन इसको एक इकाई के तौर पर लिया जाता है। जैसे फॉर एग्जाम्पल हमारे पास वर्ड टीम है, टीम एक इकाई है, लेकिन उसके अंदर जो फर्द होते हैं वो 10 भी हो सकते हैं, 11 भी हो सकते हैं, 12 भी हो सकते हैं, 20 भी हो सकते हैं। इसी तरह हमारे पास वर्ड है कमेटी। कमेटी के अंदर जो है इसे टेकन एज अ यूनिट, एक इकाई के तौर पर लिया जाता है, लेकिन इसके अंदर क्या होते हैं, आगे फर्दर लोग होते हैं, ठीक है। इसी तरह मटेरियल नाउन, मटेरियल नाउन ऐसे कहते हैं, इसको उर्दू में इसमें मादा कहते हैं। अच्छा, ये उन तमाम तर चीज़ों के नाम होते हैं जिनसे आगे आप फर्दर कुछ चीज़ बना सकते हैं, ठीक है। मतलब जैसे कि आयरन है, इससे आप मजीद चीज़ें बना सकते हैं। इसी तरह आपके पास गोल्ड है, उससे आप मजीद चीज़ें बना सकते हैं। सिल्वर है, उससे आप मजीद चीज़ें बना सकते हैं। इसी तरह आपके पास मिल्क जो है, ये भी आपके पास मटेरियल नाउन होता है, इससे मजीद फर्दर चीज़ें बनाई जा सकती हैं। एब्स्ट्रैक्ट नाउन उन चीज़ों के नाम होते हैं विच कैन नॉट बी सीन, जिनको देखा नहीं जा सकता, विच कैन नॉट बी टच, जिनको छुआ नहीं जा सकता, जस्ट ओनली वी कैन फील देम, हम उन्हें सिर्फ महसूस कर सकते हैं। फॉर एग्जाम्पल ऑनेस्टी, इसकी कोई शक्लो सूरत नहीं है, जिनकी कोई फिजिकल शेप ना हो, उनको आप एब्स्ट्रैक्ट नाउन कहते हैं। जैसे कि ट्रूथ, ऑनेस्टी, ठीक है। इसी तरह जस्टिस, ये आपके पास, इसी तरह ब्यूटी, ये आपके पास क्या है, एब्स्ट्रैक्ट नाउन है। वस्सलाम, आज का लेक्चर हमारा यहीं तक था। इसे आपने ज़रूर अपना रिपीट कर लेना है और इसे रिवाइज भी कर लेना है, और ये तमाम तर चीज़ें आपको प्रिपेयर होनी चाहिए। गुड बाय, अल्लाह हाफिज़।